ये सैया घरवा सब बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा सब बिक जाई हो। तेल दारू बंटी बबली, तेल दारू बंटी बबली कबो 70 वाली हो। तेल दारू बंटी बबली कबो 70 वाली हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया हो। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। गौआ के लोगवा सब मजवा उड़ई हो। गौआ के लोगवा सब मजवा उड़ई हो। कैसन सदाई दरुआ में आई हो। दरुआ में आई। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया हो। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। तो दोस्तों नमस्ते प्रणाम। और हम अपन यह सोच बुझ के वीडियो बनाओ तनी ताकि कुछ ना कुछ तो बनाई के पड़ी वीडियो में। तो हम वीडियो बना एक छोटी मोटी गीत गा दोस्तों। और अगर अच्छा लगे तो तनी लाइक सब्सक्राइब कमेंट कर जा ताकि हमें तनी दी आगे मैं बढ़े कि हम वीडियो अच्छा अच्छा बनाई ताकि हम ये गाना वाना गा के वीडियो बनाओ तनी अपन। तो वीडियो में अगर हमारा तनी बने जाए तो हमारी वीडियो अच्छा लगी तो हमरे बनाए का मन करी। वीडियो बनाने से तनी ये बात है, ये मेहनत पड़ता, बहुत मेहनत है वीडियो बनाने में। वीडियो बनाने को आसान बात नहीं है दोस्तों। ऐसे कि वीडियो बना के डाल दहनी हो गए वो नहीं वीडियो बनाने में बहुत हिलत लगता। वीडियो कई प्रकार के बाद सेटिंग फेटिंग मैंने जितना कर जाता उतना करते रह जाता। वीडियो को खराब नहीं किया, वीडियो बढ़िया बनाते नहीं हम। एक सब हम आगे बढ़िया बनाते जाए कैसे कि बड़ा सोचे पड़ता, बड़ा देखे पड़ता, बड़ा समझे पड़ता तब वीडियो बना के पड़ता। ठीक न। तो दोस्तों लाइक सब्सक्राइब कमेंट कर जा ताकि हमारी वीडियो सैया घरवा सब बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा सब बिक जाई हो। तेल दारू बंटी बबली, तेल दारू बंटी बबली कबो 70 वाली हो। तेल दारू बंटी बबली कबो 70 वाली हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया। वीडियो बनावल बंद कर सुना ये सजनिया। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो।
वीडियो बनावल बंद कर सुना या सजनिया हो। वीडियो बनावल बंद कर सुना या सजनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। गौआ के लोगवा सब मजवा उड़ई है हो। गौआ के लोगवा सब मजवा उड़ई है हो। कैसन सदाई दरुआ में आई हो। दरुआ में आई नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। नशा के चक्कर में ये सैया घरवा बिक जाई हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। तेल दारू बंटी बबली कब्बो 70 वाली हो। वीडियो बनावल बंद कर सुना या सजनिया हो। वीडियो बनावल बंद कर सुना या सजनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। दारू बदनाम सारी दुनिया हो। तो दोस्तों नमस्ते प्रणाम। और हम अपन यह सोच बुझ के वीडियो बनाओ तनी ताकि कुछ ना कुछ तो बना ही तो पड़ी वीडियो में। तो हम वीडियो बना एक छोटी मोटी गीत गा दोस्तों। और अगर अच्छा लगे तो तनी लाइक सब्सक्राइब कमेंट कर जा ताकि हमने तनी दी आगे मैं बढ़े कि हम वीडियो अच्छा से बनाई ताकि हम ये गाना वाना गा के वीडियो बनाओ तनी अपन। तो वीडियो में अगर हमारा तनी बने जाए तो हमारी वीडियो अच्छा लगी तो हमरे बनाए का मन करी। वीडियो बनाने से तनी ये बात है ये मेहनत पड़ता बहुत मेहनत है वीडियो बनाने में। वीडियो बनाने को आसान बात नहीं है दोस्तों। ऐसे कि वीडियो बना के डाल दहनी हो गए वो नहीं वीडियो बनाने में बहुत इज्जत लगता। वीडियो कई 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 प्रकार के बाद सेटिंग फेटिंग मैंने जितना कर लेता उतना करते रह जाता। वीडियो को खराब नहीं किया वीडियो बढ़िया बनाते नहीं हम एक सब हम आगे बढ़िया बनाते जाए कैसे कि बड़ा सोचे पड़ता बड़ा देखे पड़ता बड़ा समझ पड़ता तब वीडियो बना के पड़ता ठीक न। तो दोस्तों लाइक सब्सक्राइब कमेंट कर जा ताकि हमारी वीडियो